पुने होरमर जुटरा करी, बेंजा गही सीजन बरचकी केरकी रई और पइयाँ हूँ बग्गे लग्गा लगी, अवंगे ना तंगआ जिया का एता पइयाँन बोड़ता खतरी गे। मैं जोहे भगतस वरीय शोधार्थी रअदस, पीएचडी उल्ला जमा नंजकर रअदस। और जो नम्है सुखराम उराँवस आस भी वरीय शोधार्थी, लक्ष्मण उराँव कनीय शोधार्थी, ईर होरमर जुटरा करी ओन्टा बेंजा डंडी पाड़ा लगदम। होरमर जय धर्मे। जय धर्मे। पारेता होले राजे दुनिया रे। तो पड़ियर कुछ एम भी पुना पुना आलम पाड़ना की पुरखर की डंडिन कुछ पाड़ना की सिखना की चिहुट नना लगदम। तो इन्ना अन्ने दव लग्गा लगी लूर अड्डा नू नाम एन्ने लेखा सिखरआ लगदत, सिखरओत। होले बन्ना जो ख़द्द ख़र्रा रअनर आरिन भी कुछ डंडी रागे, चूँकि डंडी तो अन्ने तो बग्गे रई, पहें अदिन रागे मल लूरिया रई, लेकिन एन्ने लेखा जुटका बेड़ा नू पड़का ती होरमर की रागे भी दव मनी काली, और डंडी पाड़ना बेचना तो अन्ने दव कत्था दिम तली, औंगे ना होरमर गे एन्ने लेखा और पाड़ा गे असरा ननोन, और बन्ना उल्ला नू और एन्ने लेखा संगे जुटरा खी पाड़ोत, और नेकान जो बलना भी सिखरआ गे मौका चिओत, तो होरमारिन और भी पाड़ा गे सपड़ारकर और ई घोख ती असरा ती दिम एन होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धरम। जय।